ब्रह्म सृष्टि रचाई न होती, शायद ये बेटी पराई न होती, शायद ये बेटी पराई न होती। दुनिया की रीत रिवाज न होती, दुनिया की रीत रिवाज न होती, शायद ये बेटी पराई न होती, शायद ये बेटी पराई न होती। अगर पापा जी ने बार ढूंढे न होते, अगर पापा जी ने बार ढूंढे न होते, शायद ये बेटी पराई न होती। अगर चाचा जी ने बार ढूंढे न होते, अगर चाचा जी ने बार ढूंढे न होते, शायद ये बेटी पराई न होती। दुनिया की रीत रिवाज न होती, शायद ये बेटी पराई न होती, शायद ये बेटी पराई न होती। अगर भैया जी ने बार ढूंढे न होते, अगर भैया जी ने बार ढूंढे न होते, शायद ये बहना पराई न होती, शायद ये बहना पराई न होती। दुनिया की रीत रिवाज न होती, शायद ये बेटी पराई न होती। अगर ब्रह्म सृष्टि रचाई न होती, शायद ये बेटी पराई न होती, शायद ये बेटी पराई न होती।